स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से। आज के वीडियो में लेके आ गइल बानी हम बहुत बड़ा अपडेट पावर स्टार पवन सिंह के आवे वाला गाना राजस्थानी घाघरा के लेके। वीडियो के लास्ट तक देखें और वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर दें। आप लोग के बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा राजस्थानी घाघरा। ये गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी आ गइल बा। आप लोग के बता दी कि ये गाना के वीडियो के शूटिंग भी कंप्लीट हो चुकल बा और ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर 16 तारीख के संभावना बाकी जारी कर देहल जाई और ई गाना के ओसे 1-2 दिन यानी 18 से 20 के बीच में आप सभी के देखे के मिल सकता। हालांकि हम ई कंफर्म नहीं कह सकत, लेकिन मीडिया रिपोर्ट्स के मानी तो 16 तारीख के पावर स्टार पवन सिंह के बहुत ही शानदार और जबरदस्त गाना राजस्थानी घाघरा के पोस्टर जारी कर सकल जाता और ओकरा 1 से 2 दिन के बाद ही आप सभी के गाना सुने के मिल सकता। आप लोग कमेंट में बताएं कि कितना भोजपुरिया दर्शक लोग पावर स्टार पवन सिंह के आवे वाला गाना राजस्थानी घाघरा के इंतजार कर रहल बा और आप लोग इस गाना के लेके कितना ज़्यादा उत्साहित बानी लोग। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।